रात होकर जात बा, बाकी अभी तक हमार शोभा बेटी ना आईली। उ कहाँ रह गईली? हे सरस्वती माई, हे शंकर बाबा, हमारा शोभा बेटी के घरे भेज दो जा। प्रणाम बाबूजी। खुश रहो बेटा। ई हमारा शोभा बेटी के का हो गई? रास्ता में इंकरा के कुछ गुंडा पकड़ ले रहो। का हमारा शोभा बेटी के इज्जत? ना ना, ये बिल्कुल पवित्र बाड़ी। हम ठीक समय पर पहुंच गई हन, ना तो इनकर इज्जत माटी में मिल गई जाए। तो फिर ई बेहोश काहे बिया? कोई के साथे ऐसा अचानक घटना घट चला जे बेहोश हो जाला बाबूजी। एक गिलास में पानी लेके कर ऊपर छींटा मारी। बचाओ बचाओ, हम कहाँ बानी? तू अपना घरे बाड़ू बेटी? बाबूजी हमारी इज्जत बर्बाद हो गई। ना ना बेटी, ई सरस्वती माई के कृपा रहे, तू उनका कृपा से पवित्र बाड़ू। कही है सरस्वती माई के कृपा रहे कि हमारी इज्जत बर्बाद हो गई। ना बेटी, तू उनका कृपा से पवित्र बाड़ू। देखो, तार इज्जत बचाए खातिर माई एगो दूध भेजले रही, हमारे बगल में खड़ा बाड़ो। अरे ई तो हमार कॉलेज में पढ़ेलो। हाँ, हमार नाम सौरभ है। हम बगल के गांव श्री सूर्यदेव प्रताप सिंह के लड़का है। का तू बाबू सूर्यदेव प्रताप सिंह के लड़का हवो? जी बाबूजी। रउरा उनका के कैसे जानत बानी? अरे उनका के नइखे जानत बेटा, उ तो गांव आ जवार खातिर देवता हवन। अच्छा बेटी, जा तू के कुछ खियावो पियावो। जी बाबूजी, हम अभी कुछ खाए के लेके आवत बानी। ई सब के का जरूरत रहे बाबूजी? भला एक तो सही देरी हो गई बा। अरे ई कैसे हो सकेला बेटा? तू हमारा घरे आके बिना कुछ खइले पीले घरे चल जाइबो। जी बाबूजी। बाबूजी तू कुछ खाई ना, तू कुछ खा ना शोभा। अच्छा शोभा, इनको मन रख दो। अच्छा बाबूजी, अब घरे जात बानी। प्रणाम। ठीक बा बेटा। बेटी तू जा, इनका के कुछ दूर छोड़ के आवो। जी बाबूजी। चलो।